सत श्रीकाल जी बहुत बहुत स्वागत है मेरे चैनल कवल किचन मैं मैं चे पनीर की भुर्जी की रेसपी सी लगी जी पनीर की भुर्जी बनाने लिये आप लाए जी आ छोटे छोटे तीन प्याज लाए एक टमाटर लिया जी चार मिर्चा लिया इन्ना कप्प अदरक लिया जी आप इन्ना कप्पा लसन लिया वा 5-6 ਤੁਰੀਆਂ 6-7 ਤੁਰੀਆਂ ਆਪਾਂ ਲਸਣ ਦੀਆਂ ਲਈਆਂ ਜੀ ਤੇ 200 ਗ੍ਰਾਮ ਪਨੀਰ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਆਪਾਂ ਪਿਆਜ਼ ਵੀ ਕੱਟ ਲਿਆ ਵਾ ਅਦਰਕ ਲਸਣ ਵੀ ਕੱਟ ਕੇ ਰੱਖ ਲਿਆ ਵਾ ਟਮਾਟਰ ਹਰੀ ਮਿਰਚ ਵੀ ਕੱਟ ਲਈ ਹੈ ਜੀ ਆ ਪਨੀਰ ਨੂੰ ਆਪਾਂ ਉਂਗਲਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕਰੰਬਲ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ ਜੀ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਆਪਣਾ ਪਨੀਰ ਹੁਣ ਕਰੰਬਲ ਕਰ ਲਿਆ ਆਪਾਂ ਜੀ ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਕੜਛੀ ਜੀ ਆਪਾਂ ਤੇਲ ਦੀ ਬਾਤਤੀ ਹੈ ਜੀ ਹਾਂਜੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਜੀਰਾ ਅੱਧਾ ਚਮਚ ਜੀਰੇ ਦਾ ਪਾਵਾਂਗੇ ਜੀ ਟੇਸਟ ਹੁਣ ਆਪਾਂ ਜੀਰਾ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹੋ ਗਿਆ ਪੁੱਜ ਗਿਆ ਹਾਂਜੀ ਤੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਵਾ ਰਿਫਾਈਨਡ ਪਾਇਆ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਵੀ ਪਾ ਸਕਦੇ ਦੇਸੀ ਜਿਹਾ ਵੀ ਪਾ ਸਕਦੇ ਜੀ ਤੇ ਹਾਂ ਹੋ ਗਿਆ ਲਸਣ ਅਦਰਕ ਪਾਤਾ ਜੀ ਕਿ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਲਾਲੂ ਹੋਗਾ ਫਿਰ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਨੂੰ ਭੁੰਨ ਲਈਏ ਫਿਰ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਪਿਆਜ਼ ਪਾਵਾਂਗੇ ਹੰਦੀ ਆਪਣਾ ਲਸਣ ਤੇ ਅਦਰਕ ਬਿਲਕੁਲ ਪੁੱਜ ਗਿਆ ਬਹੁਤ ਸੋਹਣੀ ਸਮੈਲ ਆ ਰਹੀ ਹੈ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾਉਣ ਲੱਗੇ ਹਾਂ ਜੀ ਪਿਆਜ਼ प्याज में आप ज़्यादा नहीं करना फ्राई भुनना नहीं ज्यादा थोड़ा जहा हल करना हल्का जहा ब्राउन करना हाँ जी आप देखो प्याज भुज रहा बस दो मिनट तक अपना प्याज जहाँ वा ये बिल्कुल तैयार हो जाना जी हाँ जी बस दो मिनट लगने दो मिनट तक बिल्कुल भुज जाना गा हमें तो हाँ जी अपना प्याज के तैयार हो गया छटता वा हाँ जी पा दी सब तो पहला अद्धा चम्मच हल्दी का आप पहला भी हरी मिर्च पाई हुई है इस करके आप अद्धा चम्मच जरा लाल मिर्च रख ਵੀਰ ਮੈਂ ਆਪ ਮਸਾਲੇ ਨੂੰ ਹਲਦੀ ਨੂੰ ਤੇ ਮਿਰਚਾਂ ਨੂੰ ਦੋ ਦੋ ਮਿੰਟ ਫੋਨ ਫੋਨ ਲਿਆ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦਈਏ ਜੀ ਕੱਟੀ ਹੋਈ ਹਰੀ ਮਿਰਚ ਤੇ ਟਮਾਟਰ हाँ जी हम स्वाद अनुसार पवानी जी स्पून अपने टेस्ट अनुसार भी ला सकते इन आप थोड़ी देर फ्राई करा टमाटर हाँ जी अपने आप एक टमाटर ज भुज रहे हैं थोड़ी देर तक इन्होंने तेल छट दिया आपसे पनीर पाँग हाँ जी इन्हें अपना अपने टमाटर टमा भुज के बिल्कुल तैयार हो गए हैं फिर इन्होंने तेल छा हाँ हम आप ये पा देंगे करम्बल किया हो पनीर हाँ जी वेखो अपनी पनीर की भुर्जी बिल्कुल बन के तैयार हो गई है हम अपनी ये खाने ली बिल्कुल रेडी है हाँ जी देखो यदा कलर किन्ना प्यारा आया हाँ जी हाँ जी ये आप बहुत थोड़े ज मसाले पा के पनीर की भुर्जी तैयार की हाँ जी ती बना के ट्राई करके देखो बहुत टेस्टी बनेगी हाँ जी जे मेरी रेसपी तमु लगी हो लाइक कमेंट शेयर जरूर करो जी धन्यवाद जी सताल